जेजू मनीस जावन जल्मोन आयलो सोडवणेचो पवीत दीस हो संभ्रमाचो व्हरतो दीस हो जेजू मनीस जावन जल्मोन आयलो सोडवणेचो पवीत दीस हो संभ्रमाचो व्हरतो दीस हो जल्मतावन कुरडो नशीब मोजे पुटला जल्मतावन कुरडो नशीब मोजे पुटला उजवाडाच्या संसारांत हांव अंधकारांत बुडला उजवाडाच्या संसारांत हांव अंधकारांत बुडला एक दिष्ट लावंक आशा जल्म दिल्या आवयक एक दिष्ट लावंक आशा उतर प्रायच्या आवय बापायक हांव सादार तांकां उतर प्रायच्या आवय बापायक हांव सादार तांकां दिष्ट आसली तर कश्ट काडून हांवूच पोसतो तांकां दिष्ट आसली तर कश्ट काडून हांवूच पोसतो तांकां दान देवून म्हजी भूक थांबय आपूण मेळटले तुमकां बाबानो दान म्हाका दिया बाबानो दान म्हाका दिया दुखेस्त जीवनान संतोषाची खबर आयली दुखेस्त जीवनान संतोषाची खबर आयली भलायकी दिवसो देव संसाराक देवून आयलो मेल्ल्या लासाराक जीव दिल्लो तसो सोमी जेजू मेल्ल्या लासाराक जीव दिल्लो तसो सोमी जेजू आशेन हांव वाट राखतलो दीस देवन आयलो मुजो जेजू सोमी आयलो मुजो जेजू सोमी आयलो अळे ಬರ್ತಿ ಮಾವ तेंबळे जेजू येता किते मुजो जेजू दाविदाचे पुत्र जेजू मुजी बीर मौत पाव कित्याक बाबा मरताय आमी कितले जाल्यार भिकारी नेंगी दाविदाचे पुत्र जेजू मुजेर बीर मौत पाव दाविदाचे पुत्र जेजू मुजेर दया दाखय मुजी बाबू आयको जेजू थंयच उबी रावलो मुजी
बोबू आयकून जेजू थंयच उबी रावलो बिरमतेन जेजून म्हाका सरशीन आपयलो बिरमतेन जेजून म्हाका सरशीन आपयलो बार्तिमेवाक मुझे सरशीन हाडा अरे जेजू हांव आयलो ए बार्तिमेवा सावकास पडशी घे हे बेत आनी हे तट्टे आणि म्हाका या बेताची आणि तट्ट्याची गरज ना म्हज्या सोडवंदारा जेजून म्हाका आपोवन जालें अरे जेजू हांव आयलो जेजू सरशी बसून ताच्या पायांक हांव पडलो जेजू सरशी बसून ताच्या पायांक हांव पडलो बिरमोतेन जेजून मोगाळ दिश्ट मुझेर लायली बिरमोतेन जेजून मोगाळ दिश्ट मुझेर लायली पुता मुझे तावन तुका कितें जाय जेजू म्हाका संवसार पळोवंक जाय म्हाका तुका पळोवंक जाय जेजू म्हाका सगळें पळोवंक जाय घे तुजी दिश्ट तुज्या बाबार्थान तुका बरो केलो म्हाका दिसता म्हाका सगळें दिसता म्हाका संवसार दिसता हांव उजवाड पळयता म्हाका दिश्ट मेळ्ळी अर्घां जेजू हगलाप जेजू वंदन जेजू दिश्ट दिल्ल्या जेजू तुका काळजांतावन अर्गा दिश्ट दिल्ल्या जेजू तुका काळजांतावन अर्गा आखेर श्वास आसता पर्यंत तुजी महिमा हांव गाता तुजी महिमा हांव गाता जेजू तुजीच महिमा गाता कुरडो जाल्ल्या म्हाका जेजून दिश्ट दिली आता कुरडो जाल्ल्या म्हाका जेजून दिश्ट दिली आता काळोख भरल्या संवसारांत म्हजो उजवाड जावन आयलो काळोख भरलेल्या संवसारांत म्हजो उजवाड जावन आयलो धर्मदूताची कृत्यां अवस्वर 16 ओळ 30:1 सोम्या जेजूचेर बावार दवर तवळ तूं बाचाव जातलोय तुज्या घराणेंय बाचाव जातलें